वतर ॿी मुसीबत जेका सिंध सां थी आहे त सॼी दुनिया जा तड़ियल माण्हू अची हिते आबाद कया अथऊं। पंजाबी, पठान, फलांगीर, बिहारी, बंगाली, बर्मी लखनि जे तइदाद में अची तव्हांजा शहर कब्ज़े करे विया आहिनि। अॼु पाकिस्तान ठहियो, कराची में 3 लख माण्हू में रहंदा। अॼु उते 2 करोड़ खां वधीक माण्हू था रहनि। अॼु उहे अची असांजे धरती जे मालिकी जी दावा था कनि। साईं जीएन सैयद कयो ॾिजो उन ॾींहं खां जॾहिं धारिया माण्हू अचे तव्हांजे मुल्क जी मालिकी कंदा, उन ॾींहं खां तव्हां ॾिजो। ऐं उहो ॾींहुं अॼु सिंध जा माण्हू एतिरा बेवस थी विया आहिनि जो पेशावर खां को पठान नसवार खोर नसवार जो चपटो वणी कराची में बि चए थो कराची हमारा है। इमरान खान हले तो लाहौर खां या मियां वाली को अची चए तो सिंध हमारा है। तेरी मेरी वारा वञी सखर में माण्हू गॾु करे चवनि था सिंध हमारा है। त पोइ सिंध जा वार तो असां सिंधी काथे आहियो जेके हज़ारे सालनि खां वठी जॾहिं खां हिन काइनात जो वजूद आहे तॾहिं खां मुंहिंजी सिंध आहे। तारीख़ शायद आहे दुनिया में वॾे में वॾियूं 3 तहज़ीबूं आहिनि, हिकु इराक, ॿियो मिस्र, टियों सिंध। सिंध सभिनी खां शाहूकार धरती रही आहे ऐं तारीख़ में सिंध आज़ाद ऐं ख़ुदमुख्तियार मुल्क जी हैसियत रही आहे। ऐं सिंध जी ख़ुशहाली उन जो दुश्मन रही आहे जो कॾहिं हिते तुर्खान आया, कॾहिं अंग्रेज़ आया, कॾहिं अरगून आया, कॾहिं मुग़ल साम्राज आयो, कॾहिं अरब साम्राज आयो। पर सिंध जी तारीख़ ॿुधाए थी त भली उन्हनि हमला कया, असांजे मथां कब्ज़ा कयूं, पर सिंध जो माण्हू विड़ियो, मुक़ाबिलो कयूं, कॾहिं दुल्ह दरा ख़ान जे रूप में, कॾहिं दोदे सूमरे जे रूप में, कॾहिं जनरल होशू शीदी जे रूप में, त मर वेसूं पर सिंध न ॾेसूं। अॼु उन सिंध जे गैरतमंद माण्हुनि जे धरती खे कब्ज़े जी ॻाल्हि पई थिए। उन करे सिंध जा वारसो असीं सिंध जे गैरतमंद माण्हुनि वटि आया आहियूं। तव्हां खां वोट वठण न आया आहियूं, न का ॿी लालच खणी आया आहियूं। तव्हांखे ॿुधाइण आया आहियूं त ही तारीख़ी वतन हज़ारे सालनि खां वठी तव्हां सिंधी क़ौम जी मिल्कियत ऐं मीरास कयो आहे। अचो हाणे पंहिंजे वतन जा वारस थियो, पंहिंजे धरती जा धणी थियो। न त ईअं न थिए त नारायण शाह ॼाण त ख़ुदा न करे जो किताबनि में पढ़जे त हुई सिंध ऐं सिंध वारनि जी ॿोली। ईअं न थिए त ही धरती जेका हज़ारे सालनि खां तव्हांजी मिल्कियत ऐं मीरास रही आहे उहा धारिया कब्ज़े करे वञनि। उन करे सिंध जा वारसो असीं ही क़ौमी कारकुननि जा साईं जीएन साहिब जा सिपाही सिरनि सां कफन ॿधी मैदान में लथा आहियूं। छो त अॼु असांजूं इज़तूं, असांजो वतन, असांजी धरती, असांजी सिंध, असांजा पैदावारी ज़रिया, असांजा वसीला महफ़ूज़ न आहिनि। अॼु उहे धारियुनि जे कब्ज़े में अची विया आहिनि। हाणे जे कंदासीं मुड़सी ऐं गैरत त पंहिंजी धरती वठी वेंदासीं, छो त हाणे ॿ रस्ता बचिया आहिनि, या त हमेशह जे लाइ फना थी वञो या गैरतमंद धरती माउ जे हिलाली टुकड़नि वांगुरु मैदान में अची वतन जी हिफ़ाज़त कनि। 3 मार्च ते कराची में लखे सिंध जा पुट गॾु पिया कयूं। सॼी दुनिया खे ॿुधाईंदासीं त जाॻिया आहियूं पंजाबी, तूं चोर चोर जो पुटां असां भाॻिया। असां पंहिंजे मालिकी तो दस्तबरदार न थींदासीं। असां सम्झूं था त दीन जे दोखे में असांखे जेको लुटियो वियो आहे, फुरियो वियो आहे, असांजा माण्हू हाणे सुजाग थी चुका आहिनि। तव्हांखे धरती पॿाइण न ॾींदासीं। असां उते लखनि जे तइदाद में गॾिजी चवंदासीं त ही सिंध असां सिंधियुनि जी आहे, सिंध जा मालिक सिंधी आहिनि, सिंध जा वारस सिंधी आहिनि। कल्ह बि हुया, अॼु बि आहिनि। उहो प्रैक्टिकली तरह तव्हांखे साबित करणो पवंदो। छो त अॼु जिन खे पनाह ॾिनीसीं, अॼु के था चवनि त असांखे धार सुबुह जो, के था चवनि त असांजो हक़ आहे, पर असां चऊं था त ही धरती न आहे धूतर जी, हिते धारियो बणिजी रहंदो जो ही देश उन खे छॾिणो आहे या सिंधी बणिजी रहणो आहे। ही सिंधियुनि जी धरती आहे, सिंधी क़ौम जी धरती आहे। उन क़ौम जी धरती ते अॼु ॾुखियो वक़्तु आहे।
अचनि पिया असांखे गरक करे छॾींदा तव्हां 25 सालनि में अक़लियत में तब्दील थी वेंदो ऐं पंहिंजी धरती पाण विञाए वेंदासीं। उन करे असां सिंध जे मुस्तक़बिल जी जंग जो टिया पंहिंजे वजूद ऐं तारीख़ी वतन जी सलामती जे लाइ असां लखे माण्हू कराची जे अंदरि गॾु पिया थियूं। उहा ई दावत खणी अॼु कंडरे बागे जे गैरतमंद माण्हुनि वटि आया आहियूं ऐं अव्हां जे मार्फत ओसे पासे जे सभिनी ॻोठनि राजनि क़ौमुनि बिरादरनि जे सभिनी माण्हुनि खे दावत था ॾियूं त बाबा वोट जेके वणे वञो पर सिंध माउ जे जंग में असांजी मदद कयो। छॾिजो छो त कंहिं शाइर चयो आहे त मां बाकारे बाकारे हलियो वेंदुसि जे थधि न ॾींदे त छा थींदो, माउ ॿिन्ही जी हिकिड़ी आहे जे भाउ न थींदे त छा थींदो। सिंध असां तव्हां सभिनी जी अमड़ आहे। उन अमड़ जो वजूद तव्हांजे बचनि जो मुस्तक़बिल अॼु ख़तरे में आहे। उन मुस्तक़बिल खे बचाइण जे लाइ अव्हां वटि दावत खणी आया आहियूं। 23 तारीख़ ते हर विख कराची जे हूंदी दुनिया खे ॿुधाईंदासीं त अॼु सिंध जा वारस जागी पिया आहिनि। उहा ई दावत खणी अव्हां वटि आया आहियूं। जे उहा दावत तव्हांखे क़बूल आहे त पोइ हथ मथे करे असांखे यकीन ॾियारियो त असां बि तव्हां सां कंडरे बागे में इहो वाइदो था कयूं सिंध जे आज़ादी जे लाइ सिर क़ुर्बान कंदासीं, बचा ॿार खुवाईंदासीं, जेलनि में वेंदासीं, पंहिंजा फंदा ॻिची में विझंदासीं, पर सिंधू देश ठाहींदासीं। तव्हांजी महिरबानी, तव्हांजा अहसान। आख़िर में आउं ईअं ई चवंदुसि त पंहिंजे धरतीअ जो को बि गुनाहगार न बख़्शियो वेंदो, को बि गासिब, को बि गद्दार न बख़्शियो वेंदो। रूप बराबर जो वठी न सघंदो राज़न कोई। हाणे बेदार थियो आहे फरारनि जो वतन। तव्हांजी वॾी महिरबानी।